भगवान की जय। पंढरीनाथ महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। सद्गुरु रावजी महाराज की जय। आज मेरे सज्जनो, ई बापू, कल्याण बापू जायेन 13 दन वेगे। अरे वा। अरे, 13 दन वेगे। हा। फरन काई दिसेनी। वा। फरन काई दिसेवाळो छेनी। हा। का? येरे करता कच, नाशिवंत देह जाणार सकाळ, अंश खातो काळ सावधान। वा। अरे काळ, रातेर प्रथम कार्यक्रम मन के लागो की ई काळ केनी कोनती छोड्यो, राजा रंक साधु संतेन कोनी छोडो। वा रे वा। तमार हमार काई छ? तमनेन हमनेन छोडेवाळो कोनी, छोडेवाळो। करताणी एक सोपा साधन छ। राम नाम एक सोपा साधन छ। हा। करताणी केर छ। काई रंगेरो रंगारिया रंग लायो काई। लायो। रंगेरो रंगारिया रंग लायो काई। हा। रंगेरो रंगारिया रंग लायो। ऊ तो पंथ रंगेमा भरमायो, ऊ तो पंथ रंगेमा भरमायो। पंथ रंगेमा भरमायो, ई तो। अरे भाई। पंथ रंगेमा भरमायो। काई रंगेरो रंगारिया रंग लायो। ऊ तो पंच रंगेमा भरमायो। हा। बापू चलेगो, रंग वडगो, रंग। वडगो। रंग फीको पडगो, फीको। पडगो। पाच रंग कुणस मेरे सज्जनो? हा। रूप, रस, गंध। ये असे पाच रंग छ, पाच। काई रंगे रंगारिया। रंग लायो काई। रंगे रंगारिया रंग लायो। ऊ तो पाच रंगेमा भरमायो। रंगेमा भरमायो। पंच रंगेमा भरमायो तो। हा। पंच रंगेमा भरमायो। ऊ तो माया जाळेमा वगळायो, ऊ तो। आहा। ए माया जाळेमा वगळायो। ऊ तो माया जाळेमा वगळायो, ऊ तो। आहा। ए माया जाळेमा भरमायो। ई राजू राठोड। हा। ये कंडारीचं? अच्छा। ये कंडारीकर आपणे वस्तीरो राजू चव्हाण येने सामुती 51 रुपया दे मायच, धरी धन्यवाद। एरे करता केरच मेरे सज्जनो। हा। काई रंगेरो रंगारिया रंग लायो। बादेमा माया जाळेमा वझळायो, माया जाळेमा वझळायो। करताणी केरच। एरे करता केरच मेरे सज्जनो, ज्ञानेश्वर महाराज के मेलो छ। हा। ओम नमो जिया ध्याये, वेद प्रतिपाद्याय, जय जय संसवेदा आत्मा रूपा। देवा तुझ गणेशु, संकल मती अर्थ प्रकाशु, मने निवृत्ती दासु, अवधारी जोजी, अवधारी। जो। जे वातेती आपणो भलो वछ। हा। वो वाते समू जायेर गरज छ। अरे, साधु संत जलमताच के दिने, तीन वातेर गरज छ। एक वात करणू लागेनी, एक वात करेशिवाय जमेनी, आणि एक वात करणूच लागच। का? साधूच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे। सज्जनो, आपण येरे करता कच, पिंड ब्रह्मांड दोई छोडो दिवानो रे। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। मेरे सज्जनो, हा। येनेर पाठोपाठ इजू भाऊ कल्याण पवार, ये भाऊ सामुती, दुखी परिवारे सामुती 51 रुपया दे मायच तरी धन्यवाद। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। आत्मज्ञानी रे संत सागर, ओन जाण लेणो ईश्वर। देखो भक्ति प्रेम खाडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। साधु संत के लागे, माऊली ज्ञानेश्वर महाराज के लागो। हा। पिंड में ब्रह्म रहता तो देखता सब सोय। ब्रह्मांड में ब्रह्म रहता तो मरता न कोय। पिंड ब्रह्मांड से न्यारा, कहे कबीर पत्ता हमारा। हमारा। पछ पिंड ब्रह्मांडेम काई छ? साधु संत हकारन केरे छ, पिंड ब्रह्मांड छोडो। आणि जेरे बाद संत चरण छ, आणि संतेशिवाय काई लाभेनी। आज संत, संत हरी प्राप्तीसी उपाय, धरावे ते संताचे, संता बिना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती गवाही। अरे वेदेर गवाही छ, छो शास्त्रेर गवाही छ। मेरे सज्जनो, 18 पुराण कछ, अरे संते कन जाया, जना भगवानेर फोन नंबर लाभेवाळो छ। भगवानेर फोन नंबर काई छ? भगवानेर फोन नंबर काई छ? पिंड ब्रह्मांडेम तो छेई। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। तन मन धन कत मारो। वाह भाई वाह, भाई वाह। मन छोडा देणु तारो। आहा। ई मायाती नातो जोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। मेरे सज्जनो, निराकारी कार्यक्रम होय तो परगाळा। निराकारी कार्यक्रमेम के लागो, तन मन धन ई भगवानेर देण छ। ई भगवानेरो देण छ। एर अभिमान कराई न करणू, एर अभिमान कराई न करे। तन मन धन वजी मारो। आजो, आजो। छोड दे रे अभिमान। आहा। ई मायाती नातो जोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दिवानो रे, संत चरणेमा पाडो। पिंड, शेष देखो मथो अखंड। पछ तुकाराम महाराज कछ। सूरदास रामा राठोड, शिवगड तांडा। सूरदास, शिवदास, हाँ, ये सूरदास राठोड। शिवदास राठोड, ये हमार समदी सामुती 21 रुपया देम आयच, तरी धन्यवाद। करताणी कछ। वळखा रे वस्तू, वळखा रे वस्तू, सांडा रे कल्पना, नको जाऊ जनी आडमार्गा। आडानेती भडकेती लाभ वेवाळो कोनी। आडान भडकेती ये जीवनेर उद्धार वेवाळो कोनी। वा, वा, वा। पछ काईतरी मुद पकडन चाल्या जन विह। बापू काळ बबन। हा। हा? हा। राठोड। हा, ये बापूरो साळो बबन भाऊ येने सामुती 51 रुपया देम आयच, तरी धन्यवाद। वाते कमी कर, भजन कर। है? भजन कर, वाते कम कर। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दीवानो रे, संसारे मा पडो रा। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दीवानो रे, संसारे मा पडो रा। ए, छेनी ब्रह्मांड काया न माया। वा भाई वा भाई वा। जन ईश्वर समज दिया। आहा। लेलो निज नामे। छोडो दीवानो रे, संसारे मा पडो रा। पिंड ब्रह्मांड दोई छोडो दीवानो रे, संसारे मा पडो रा। समचरणु मा समाधान। बोल, बोल। आता करू रो मारो वचन। हा, तेरे करता केच मेरे सज्जनो, ई काचे माटी दीवानो रे, संसारे मा पडो रा। दीवानो रे, संसारे मा पडो रा। समचरणु मा समाधान। आहा। कथा करू रो सारे वचन। केरो धन सिंह माया। दीवानो रे, संसारे मा पडो रा। दीवा बाबा बाबा दोई, दीवानो रे, संसारे मा पडो रा। एरे करता साधु संत केलागे सज्जनो, वाते करेर बंद। हा, वजा। काई बेटे रे दाहे मंदिरे मा, करा जाओ नाम मंदिरे मा। करा जाओ मंदिरे मा। हा। नारायण प्रताप छे ना? हा, नारायण प्रताप चव्हाण ये भाऊ सामुती 51 रुपया देम आयच, तरी धन्यवाद। काई बेटे रे मंदिरे मा, करा जाओ नाम मंदिरे मा। करा जाओ मंदिरे मा। जाना बेटो रे तेरा सारे मा। आदो, आदो। रे अनुभवे मा। अना जग सारी बोला। बाबा रे, करा जाओ। वाचारी लगाडू सोदा। बोल, बोल। वनाचा भाषात करू बोधा। जसो वसो बेठो गुरु कृपा झारे श्याम भावा। आजो, आजो। सरासरी बेठो सारे देवा। आहा। वन समाधान ले रे। गुरु कृपा झाले अविनाश। बाळा धनसिंग गावता भजने। अच्छा। येरे करता ये कल्याण भाऊ सामुती दुखी परिवार 21 रुपया दे मायचं तरी धन्यवाद सज्जनो। साधु संत के लागे, नाम जपत नाम कु नाम जपो स्थिर। अरे हावर कुच नाम है, हावर कुच नाम है, उसे जपे कबीर। कबीर। नाम, नाम। सेज भजन करी केरेचा नाम, नाम। पण वजी काई नाम छ? जन कबीर के लागे, नाम जपत होय नाम कु नाम जपो स्थिर। अरे हावर कुच नाम है, उसे जपे कबीर, उसे जपे कबीर। गोपाल कृष्ण भगवान। हा, येरे करता हरिभक्त पारायण धनु महाराज कंडारीकर आणि मारो मंडळेर परिचय नरसिंग महाराज चव्हाण कंडारी, मांगीलाल छगन आडे ये सुद्धा कंडारीर छ, गुलाब काळू चव्हाण ये सुद्धा कंडारीर छ आणि आमार नंगारा वादक दगडू भाऊ वाचू चव्हाण हमारे सारी घरगुती छ करताणी मन केहेर छ। गोपाल कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ भगवान की जय।